भैया। हाँ भैया। ये तो मोबाइल में पैसा डाल दे, मैं घर में इतना कोशिश कर रहा हूँ, साले घुसबे नहीं करत, मोला समझ नहीं आता कति जाही तेहा। अरे पगला, एमा पैसा नहीं डाले जाए, बैलेंस डाले जाथे। छोटे। हाँ। मोर सेटिंग ला यार मैं लव लेटर दे हूँ, ओला देख के ना वो रोए ल धर लिस। ओकर बाद तीर में आके बोलथे, का बोलथे रे भाई? राइटिंग तो सुधार कमीना, समझ नहीं आत। छोटे। हाँ। आज तो मोर गर्लफ्रेंड गुजर गे रे भाई। कैसे रे भाई? मोर गली कोतन ले। छोटे। हाँ। पता नहीं यार, सूरज ह रोज कोन कोती निकलथे ते। काबर भाई? काबर कि चंदा तो रोज हमर घर कोती ले स्कूल जाथे। मया होगे रे तोर संग, मया होगे ना। छोटे। हाँ। आजकल वहू लड़का मन न प्यार में जान दे के बात करथे। कोन लड़का मन रे भाई? जेकर शरीर में पहिली ले खून के कमी हे। हे भगवान, एक दे मगर नेक दे, बाकी बेवफा ला साले नाली में फेंक दे। हाय बेबी, मैं तोर से कुछ कहना चाहत हूँ। हाँ बोलो। हाँ भू भा भू भी झा झा भाजी भी भू भी भी भा। अरे यार, हम भू भक भक भू दू। छोटे, ते बाजार जाबे ना? हाँ, जाहूँ तो। अरे, ते मोर बर ना एक ठो रूपा के बनियान अउ दिव्या के चड्डी ला लेबे लेके, एकदम ब्रांडेड वाला। त रूपा अउ दिव्या काला पहिनही गा? तो थोथना ल पहिनही। साले वो कंपनी हे। वैसे कैसे? छोटे। हाँ। अगर सिर्फ बात करे से प्यार होतिस ना, त का होतिस रे भाई? माँ कसम, कस्टमर केयर वाली तोर भौजी होतिस। मया होगे रे तोर संग, मया होगे ना। छोटे। हाँ। मैं जब भी लोगन मन ला पूछथंव ना, तब भी बोलथे कि हमर जिंदगी ह चारे दिन के हरे, अइसे कहिके। हाँ, वो तो हे रे भाई। मोला लगथे भगवान आधे जिंदगी ना उधारी खाता में डाल दे हे। छोटे। हाँ। ते काली हमर घर आ जाबे रे भाई, काठी माठी के नेवता हे। काबर रे भाई, कोन ला का होगे? अबे हमर बाबू फोन लगाए रहिस हे, मोबाइल के बैटरी खतम होगे कहिके। हेलो गूगल, मोला ये बता, एक झन लड़की ला सेटिंग करना हे, त कतका नंबर के पाना लगही? मया होगे रे तोर संग, मया होगे ना। छोटे। हाँ। ओकर दिल मोर ऊपर अउ मोर दिल ओकर ऊपर फिसल गे। अच्छा। ओकर दिल मोर ऊपर अउ मोर दिल ओकर ऊपर फिसल गे। वाह, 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 वाह। ओकर दुआरी म गुलाब फूल धर के गेंव, साला गलती से ओकर दाई निकल गे। तेकर दाई ल के भगवान कसम मन। भैया, हाँ, आज हमर घर दू ठन कुकुर आय रहिस। अच्छा? एक ठन कुकुर पर्दा ल कूद के भाग गे, अउ एक ठन कुकुर मोला धमकी देत रहा हे। कैसे धमकी दिस हे? प्यार मजाक नहीं होता। त मैं कहाँ मजाक करत हँव निपोरी? लेकिन मुझसे मिलने के पहले थी ना ये आदत तुम्हें। हाँ, तोर से मिले से पहिली के रिहिस मोर आदत गुड़ाखुर घसे के, लेकिन लॉकडाउन में मिलतेच नहीं, तेकर कारण मैं घसते नहीं रहूँ, तोला बताबे नहीं करत रहूँ डर के मारे। अगर इतना ही डर था तो इतने पास क्यों आए तुम? अरे, मैं एकर कारण पास आत रहेंव कि हमर मया कभू कमेच मत होय। दूर ही रहना था ना। अरे, तउन मंजन करना हे त आ जा, अउ नहीं घसना हे त निकल निपोरी। बड़े। हाँ। ते मोर पैसा निकालेस ना? नहीं निकाले हँव यार। ले त कसम खा। नहीं खाँव। काबर? अभीच्चन भात खाँव। पर माघी, अरे कलजुग मा दारू मिले कूद कूद के पी रे भाटो।